केहुआ हो ए बिटिया। का हवे बाबा बताई। बन के भिखारी अइली तुहरे दुआरिया हो। बन के भिखारी अइली तुहरे दुआरिया हो। लागल बा भूखिया बे जोर जी। लागल बा भूखिया बे जोर जी। बेटी एक गरीब के तन 2 ठो रोटी खिया द, बहुत जोर से भूख लगल बा बेटी। अच्छा बाबा हम रउआ के भोजन जरूर कराए, लेकिन ये बताई बाबा आप भिखारी काहे बनल बानी, बताई बाबा। किस्मत के मारल बेटी रहिया भूलाइल बानी। किस्मत के मारल बेटी रहिया भूलाइल बानी। छूटी गइल घरवा दुआर जी। छूटी गइल घरवा दुआर जी। काहे बाबा आपके केहू औलाद नहीं खे का? जब कोई औलाद के बात हमरे सामने कहेला तो हमरे आँख से आंसू छलक जाला। हम रोक ना पावली बेटी, हम रोक ना पावली। लेकिन अगर तू पूछा तारू तो सुना बेटी, हम बतावत तनी अपने बेटवा के बारे में, हम बतावत तनी बेटी। रिक्शा चला के बेटी लाल के पढ़वली हो। रिक्शा चला के बेटी लाल के पढ़वली हो। जनली ना सजिया बिहान जी। जनली ना सजिया बिहान जी। अरे बेटी हम अपने बबुआ के पढ़ाई लिखाई में का नहीं कैली, जाके बाजार में रिक्शा चलौली बेटी। लेकिन और पूछा तारू तो सुना हम बेटी, हम बतावो तनी। पढ़ के पढ़ाई कोर्स पवल नौकरिया हो। पढ़ के पढ़ाई कोर्स पवल नौकरिया हो। कोके गईल हमरा से करार जी। कोके गईल हमरा से करार जी। कौन करार के गइल बाड़ी बाबा, तनी बताई तो। सुन बेटी यह करार के गइल बना हमसे, लेकिन और हम बताओ तनी आगे सुनो। हमरा से कोई के गईले हाली में घोरे आई। हमरा से कोई के गईले हाली में घोरे आई। बीती गईल मिलले 10 साल जी। बीती गईल मिलले 10 साल जी। अरे बाबा आपके अपने बेटा से मिलने 10 साल हो गए, तब बाबा आपके पत्नी कहाँ बाड़ी, बताई। पत्नी हमार हमरे घरवा के लक्ष्मी रहली।
पत्नी हमार हमरे घरवा के लक्ष्मी रहली, खुश रखली अपन परिवार जी, खुश रखली अपन परिवार जी। अरे बेटी, हमार पत्नी घर के लक्ष्मी रहली, अपने परिवार के समेट के परिवार के चलावे बेटी। लेकिन एक दिन एक घटना हो गई बेटी, सुना हम बतावत तनी। बेटा के वियोगवा में चली बसली धनिया हो, बेटा के वियोगवा में चली बसली धनिया हो। बेटा वो गैल हम के भूलाई जी, बेटा वो गैल हम के भूलाई जी। अरे बेटी, हमार पत्नी तो हमार साथ छोड़ दिहली, लेकिन हमार बबुओ भी भुला गए बन हमसे। एक ठो साबूत लेके हम अपने बबुआ के खोजतानी, लेकिन सुना बेटी, का लेके हम खोजतानी अपने बेटवा के। लेके तो सबरिया अपने बेटवा के घूमतानी, लेके तो सबरिया अपने बेटवा के घूमतानी। यह ठो बचल बा सहारा जी, यह ठो बचल बा सहारा जी, यह एक ठो सहारा बा बेटी। अरे बाबा, वो कौन तस्वीर हवे जेकरे सहारे आप अपने बेटवा के खोज रहल बानी? तनी देई बाबा हमरो के, हमहू देखें। देखी के फोटोआ बेटी झर झर रोवतारी, देखी के फोटोआ बेटी झर झर रोवतारी। कहई ते सजना हमार जी, कहई ते सजना हमार जी। अरे बाबा, ये तो हमरे पति देव की फोटो हवे। आप यहीं बैठी, हम अब्बे लिया के आवतनी। भेद खुलल बेटवा अइले पिता के समानावा हो, भेद खुलल बेटवा अइले पिता के समानावा हो। गोड़वा पर गिरल भराई जी, गोड़वा पर गिरल भराई जी। अरे बाबूजी, हमसे बहुत भारी गलती हो गई हो बाबूजी, बहुत भारी गलती हो गई। हमरा के माफ कर दी बाबूजी, हमरा के माफ कर दी। हम कोई के आइल रही, वादा कह के आईली, लेकिन आपसे भेंट ना कैली बाबूजी। ये हमसे बहुत भारी गलती हो गई। 10 साल के दिन हो गए बाबूजी, लेकिन अब हमरा के माफ कर दी बाबूजी, माफ कर दी। अरे पगला, माफ तो हम कोई दिहली, जब हमसे तो से भेंट हो गई तो सब माफ हो गए बबुआ। अरे बाबूजी, आपसे तो भेंट हो गई, लेकिन हमार माई कहाँ बारी बाबूजी? ए बाबू, तुहरिया वियोग में तुहर माई ये दुनिया के छोड़ के चल गई बबुआ, ये दुनिया के छोड़ के चल गई, ये दुनिया के छोड़ के चल गई बबुआ। दुनिया में घेर ले बाटे सबके समैया हो,
दुनिया में घेरले बाटे सबके समैया हो, लाल बहादुर लिख के गावे जी, लाल बहादुर लिख के गावे जी। हाँ देखी, हम भोजपुरी गायक लाल बहादुर सिंह भगत जी महाराजगंज के धरती से हम आप सबके गोड़ छू के प्रणाम करतनी कि आप सब हमारे गीत के लाइव सब्सक्राइब और शेयर ज़्यादा से ज़्यादा करत रही। हमार मेहनत बा और आप सबकर आशीर्वाद चाहिए। हम आशीर्वाद के भुखाइल बानी। हमके आशा बा कि आप सबके ये गीत जरूर पसंद आयल होई। आप सबके हमार हाथ जोड़ के नमस्कार प्रणाम बा। हाँ देखी, हमारे गीत रिकॉर्डिंग हो रहल बा सन्नी दिलवाले रिकॉर्डिंग से। हम बहुत बहुत धन्यवाद बानी कि अधिक से अधिक आप लोग यहाँ से गीत के रिकॉर्डिंग करी। हमार बहुत पसंद पड़ता तो अच्छा बा। आप लोग गीत के हमेशा हमेशा ज़्यादा से ज़्यादा आप लोग सुनने के कोशिश करी जाई। नमस्कार प्रणाम।